मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। एक जुगां जूनी बातड़ी है के आंसू बेचतां आसी, आ शेखावाटी अंचल में ज्यादा लोकप्रिय है। इणरो मतलब है कि आंसू तो बेचती टेम आई, जद घटिया किस्म री चीज अज्ञानवश ऊंची कीमत में खरीद ली जावे और वो घाटो सहन कर ने वो दुकानदार जिण बखत वा चीज बेचेला, उण टेम उणने दुख घणेरो वेला। इणरो आशय ओ है। तो संदर्भ कथा कीं इण भांत है कि आंसू बेचतां आसी। एक बार कांई वियो कि किणी पंसारी आपरे बेटे ने हींग खरीद ने लावण वास्ते शहर भेजियो अर बेटे ने भली भांत समझाई दियो कि हींग इत्ती तेज होणी चाहिजे कि उणने सूंघतां ही आंख्यां मांयूं आंसू टपकण लागे। अबे वणिक पुत्र रो जो मोट्यार हो, हींग विक्रेता रे अठे शहर में पूगो। वो कई भांत भांत री हींग बताई। वो हींग री डळियां ने उठा उठायर सूंघण लाग्यो। जद शहर रो दुकानदार पूछ्यो कि कंवर साहब, ओ कांई करो? जद वो पिताजी री कह्योड़ी बात उण दुकानदार ने निवेदन करी, तो वो झट समझ गयो कि कंवर साहब तो हाव अधगावळा नासमझ है। बिणज बपार री कीं घणी समझ कोनी। इण वास्ते वो शहर आळो दुकानदार कह्यो कि कंवर साहब, आंसू तो बेचती टेम आया करे, इण बखत कोनी आवे। यूं कहर वो एक बिल्कुल ही घटिया किस्म री नकली हींग बांध दी। अर धके जार जद हींग विक्रेता रो ओ कथन बिल्कुल सही साबित वियो कि आंसू तो बेचतां आसी। मैं तो नखरा।